गुड इवनिंग सभी को। झारखंड एसएससी सीजीएल में एक स्टोरी दिया हुआ है, मुन्दता कुँड़ुख़र गही ख़ीरी। ठीक है, तो ये स्टोरी जो है ना, जो हम चीज चिचे, हम लोग जो पढ़े, वो आईए का सिलेबस में है और ये जो स्टोरी है, ये बीए का सिलेबस में है। तो दोनों का स्टोरी सेम ही है, ठीक है, थोड़ा बहुत अंतर है, लेकिन दोनों सिलेबस में दिया हुआ है, तो दोनों पढ़ना होगा, ठीक है। तो मुन्दता कुँड़ुख़र गही ख़ीरी, इसके राइटर कौन है? एससी उराँव, सॉरी, एससी राय। इन्ना मुन्दता कुँड़ुख़र गही ख़ीरिन तेंगा लगदन। हुल्लो परिया नू ओन्टा रकस बेलस रअसस, एक राक्षस था। आस सैका तीख़िल चुंजतआ लगियस। ठीक है, अरा होरमर सैका तीख़िल चुंजर की आस गही गढ़े अंड़सतआ लगियर। सभी लोग क्या करते, एक रकस बेल था, ठीक है, तो आस सैका तीख़िल चुंजतआ लगियस, वो सैका तीख़िल वो उसको कुटाते थे, ठीक है। होरमर सैका तीख़िल चुंजर की आस गढ़े अंड़सतआ लगियस। सैका तीख़िल अंड़सतू आलारिन आ रकस तेला खुटा नू खुटआ लगियस दरा आरिन मोख़ा लगियस। जो भी पहुँचाने के लिए जाता था ना सैका तीख़िल, उसको वो लोग तेला का जो खूँटा होता था, उस पे बांध के रखता था और फिर खा जाता था। ठीक है। आ गली ओन्टा रंडी पच्चो रहचा। इसका मतलब होता है कि विधवा औरत, ठीक है। अदिगे ओन्टे एकला तंगदस रहचस, उसका एक ही बेटा था। उन्दुल आस गही पाली मंजा। उसका भी समय पहुँचता है सैका तीख़िल पहुँचाने का, ठीक है। आ चेड़स सौकारस गुया जोंख़ रहचस। बेलस गही जोंख़र हकुक्कोस गुसन बरचर अरा बाचर, गुचा बबू, इन्ना निंग्है पाली सैका चेड़आ गे। तंग्यो चींख़ा हेलरा, क्योंकि वहाँ जाने के बाद में वो मार कर खा जाता था, तो वो उसकी माँ रोने लगी। ओन्टा एकला एंगदस मोख़ोस चिओस रकचस। कुक्कोस बाचस, तीख़िल होओन दरा कालोन। बरो मन गही खंडा तोरो, मन गही बरछा तरा नगड़ा खज्ज धरचस। अड़िया अड्डो नू डुंडुआ घटिन टंगचस। ठीक है, जो अड्डो था, डुंडुआ घंटी टांग देता है, तीख़िलन लच्चस दरा काला हेलरस। ठीक है, आस 3 कोस गेच्छा केरस। 3 कोस मतलब क्या होता है? 3 किलोमीटर, 1 कोस 1 किलोमीटर को कहते हैं। गेच्छा केरस अन्नु दिम रकसस बाचस, एका लेखा बीरस बरआ लगदस। रकसस गही लड़ी पोटा असरा हेलरा। इरिचका तिम बीरस गही असपेड़ा एरा हेलरा। अन्ती कुक्कोस रकस गुसन अंड़िसस दरा हनियस, बइन अंगलआ। होरमारिन मोक्का एंगन हूँ मोख़ा। राक्षस के पास पहुँचता है तो खुद ही बोलता है कि बई को, बई अंगलआ, होरमारिन गा मोक्का, मोख़ा लगदय तो एंगन हूँ मोख़ा, ऐसे बोलता है, ठीक है। ख़ने राक्षस अंगलस। कुक्कोस बरछन बई नू इलदस दरा फरिलन झोलचस। ठीक है, रकसस केच्चस केरस। तो उसको मार देता है, वो लड़का जो था ना, उसी को, राक्षस को ही मार देता है। ख़ने कुक्कोस तीख़िलन ख़ोयताचस। ठीक है, अंतली अड्डोन आनियस मनुखारिन ख़क्खा होले बाके केड़ा झरिया नू बछरआ गे। और उसको अड्डो सबका, उसका जो अड्डो था, बैल सब, उसको बोलता है कि मनुखारिन, मतलब आदमी लोग के पाओगे ना, तो उसको बोलना केड़ा का झाड़ में छुपने के लिए। रकसासिन केचका एरर की धर्मेस घोखचस का रकसस राजी नू गमकारओस होले मनुखर गे मंडी अम्म मल सहो। वही स्टोरी है, चिच चेंप में कैसे वो मर जाता है तो वो फिर वो महकेगा तो नहीं सहेगा। ख़ने आस चिच चेंप टिड़ा केरस, फिर वो चिच चेंप बेचते हैं, ठीक है। अड्डो मनुखारिन ख़क्खिया दरा आनिया नीम कला केड़ा झरिया नू बछरके। जाओ तुम लोग केला झाड़ में, मतलब झाड़, इसमें बचो, ठीक है। धर्मेस चिच चेंप टिड़ा केरस। मनुखर गही आलर बाचर एम अख़आ बलदम ई अड्डो अख़ई। मनुष्य लोग बोलता है कि हम लोग तो नहीं जानते हैं, ये सब बैल कैसे जानता है? अड्डोन गुजे खदियो पसओत, और अड्डोन पस्सर। फिर वो लोग बैल को मारने लगता है। अन्ती पार्वती धर्मेसिन आनिया, डुभा तुरु चिच्च चेंपन टिड़के। अरा धर्मेस हलुमानस आनियस, भगिना छम्हे नू रअके, चिच्च चेंप टिड़ोन होले डमुअन ठोकके। वही स्टोरी है कि चिच्च चेंप हम जब बरसाएंगे तो तुम डमुआ को ठोक देना, तब ना हम बंद करेंगे, ठीक है। मुन्दा भगनस तेला मोख़ नू मोधरस। वही फिर तेला खाने के लिए चला जाता है और फिर वो भूल जाता है, डमुअन मला ठोकचस। इतरा धर्मेस तरती चिच्च चेंपन तइयस, अरे हुरमी उल्लिया केरा, पूरा जल जाता है। मन मास परदा जुड़ा हुरमी उल्लिया। राजिन ओलना एरर गा पार्वती एंड़ गोटंग भाई बहिन सिरासिता नाली नू गंगला बई ककड़ो लता नू नुड्डा। तो थोड़ा सा अलग स्टोरी है। इसमें पार्वती जो है, धर्मेस की पत्नी, वो क्या करती है कि एक भाई बहन था, ठीक है, उसको सिरासिता नाल में, नाले नू एक ठो गंगला बई ककड़ो लता नू नुड्डा चिच्चा, उसको छुपा देती है। ओन तरा मसरी दाली चिच्चा और मसरी का दाली देती है। वो चिच्च चेंप में हम लोग थोड़ा सा अलग स्टोरी पढ़े थे, उसमें धर्मेस देते हैं। आर सत्ते उल्ला माख़ा ककड़ो लता नू रहचर, सात उल्ला और माख़ा उसमें वो लोग रहते हैं, दोनों भाई बहन, ठीक है। धर्मेस, अन्ते धर्मेस बरचस, निखलन मला ख़क्खरी, ख़ने पार्वतीन आनियस, डुभा तुरु तुन्दा गे आनकन, ख़ने नीन थरा तुरु तुन्दकय। बोलती है, तिख़िल मतलब नहीं मिलता है उसको, तो बोलती है कि निंगन डुभा तुरु तुन्दा गे बाचकन, ख़ने नीन थरा तुरु तुन्दकय, मनुखारिन एकसन बेद्दोय, एकसन बेद्दोय, होरमर गा केच्चर केरर। धर्मेस खूब खोबरआ रआ हेलरस। ख़ने पार्वतीन आनियन कला गंगला बई नू रअनर। तो बोलती है कि कला ओन्टा, एंड़ो झन भाई बहन ओन्टा गंगला बई नू रअनर। ख़ने धर्मेस सोना गही टहनी धरचस की कोही बिसरा दरा लीली, भूली, खैरी, कुटी, अल्ला गुट्ठिन होचस की आरिन बेद्दा गे केरस, ठीक। अल्ला गुट्ठिन बाड़ नू ती केरा, गंगला झुंड नू ककड़ो लता नू बरचा दरा, एरा जो, एरा जो धरओ बाचर। ख़ने धर्मेस बाचस मला धरओन, नती एन रअदन। डरते हैं बच्चे लोग, तो बोलता है कि हम हैं। अंतले मनुखारिन बेद्दियस की होचस, बेद्दियस की होचस। अरा किर्रर की पार्वतीन बाचस, बिद्दकन पार्वती, अरा धर्मेस आरिन सेवा नना हेलरस। सेवा नंजस अंतले मनुखर बाचर, जीना पानी एदआ। बोले कि जीना खाने के लिए हम लोग को बताइए धर्मे। तो ख़ने धर्मेस पिंडी हेबड़ा गे आनियस, ठीक है। पिंडी हेबड़ा गे वो लोग को बोलते हैं। ईर बारिम पिंडी हेबड़ा हेलरर, ठीक। धर्मेस मुन्द नू ओन्टे इकला उल्ला कमचस। तब फिर वो ना एक दिन बनाते हैं। जैसे वो लोग ऐसे पिंडी फेंके, आज पिंडी फेंके तो उसको इसी तरह से एक दिन बनाते हैं, ठीक है। अंतले धर्मेस आरिन मेंजस इदिन इकला हिबड़कर। तो बोलते हैं कि इसको कब तुम लोग फेंके, जो पिंडी को फेंके, बस इन्ना। धर्मेस घोखदस, ओहरे राजी मला बंचा, उल्ला माख़ा मनन नेका, ख़ने उल्ला माख़ा मंजा, ठीक। नन्ना पेरी फिर धर्मेस मेंजस, इदिन इकला हिबड़कर, आर बाचर चेरो। बोलते चेरो, अन्ती बीड़ी पुत्तिया, बस इदिन इकला हिबड़कर, ख़ने आर बाचर होरभरे। तो एन्ने में नन्ते नन्ते धर्मेस साते उल्ला मिनुम केरस। अन्तली बछरका नलख गहिन आरिन मेंजस इदिन इकला ननोर, बाचर इदिन नेला ननोर, इदिन नेलबेंजा ननोर, इदिन आ नेलबेंजा ननोर। ख़ने धर्मेस बाचस अक्कु मनुखर गही राजी दवले मंजा। इसी तरह से धर्मेस जो है सात दिन बनाते हैं, ठीक है। यही इसमें स्टोरी है। उसमें चिच्च चेंप में ऐसा स्टोरी नहीं था, लेकिन दोनों को मिला नहीं देना है, दोनों पढ़ना है हम लोग को। अंतली पिंडी कमचर की बिहनी नेआ केरर। बिहनी मतलब वही दाली, मासी, ये सब धान, सबका ये जो बीज होता है, मांगते हैं। ओन्टा नोल गोटन चिच्चस। ख़ने इद्दर उसको आद कुन्दिया, लड़ंगारा, पुइंदा, ख़ंजा, अंतले पानी है। वो क्या होता है, बीज बोते हैं, फिर वो बढ़ता है, बीज, मतलब उसमें फल लगता है, पकता है, फिर वो धर्मेस खली छोलताचस। फिर धर्मे बोलते हैं कि खलिहान जो होता है उसको छोलो, दरा एकताचस, फिर उसको लिपो, अंतले तांतर तुरु खोयताचस। फिर क्या बोलते हैं कि तांतर से उसको अदिन खोयताचस हन्निन, हुरमी हन्निन, दाली मासी जो भी हन्नी रहचा हुरमिन। उग्गी एपटा तुरु चढ़ताचस, ठीक? उग्गी एपटा तुरु चढ़ताचस कि खोपताचस। उसको फिर उसको ढोने के लिए बोलते हैं। अन्ती पटकताचस, फिर उसको पटकवाते हैं वहाँ खली में। अन्नु ती ख़ेस उरखा हेलरा, बूड उरखा, गोहम उरखा, मासी उरखा, कोदय उरखा, मसरी उरखा, मानी, मगहा उरखा, रहरी उरखा, हुरमी जीनस उरखा। उसमें से बहुत सारी चीज़ निकलता है, बूड, गोहम, मासी, कोदय, ठीक है, रहरी, ये सब वहाँ से, उसमें से निकलता है, ठीक है। अन्तली धर्मेस उइया ख़ोता गे ओन्टा दोहर एदस। ख़ने पार्वती हनुमानसिन बाचा, बगना निंगन डगमन ठोका गे आनकन ख़ने डगमन मला ठोकचकय, कले टोड़ंग नू अड़ख़न चेहलन डहरुन पतरन मोख़के। बोलते हैं कि तुमको डगमुआ ठोकने के लिए बोले थे तो तुम तो नहीं ठोके। तो पार्वती बोलती है कि जाओ तुम इसी तरह से जंगल में रहोगे और तुम क्या यही सबको पेड़ का पत्ता सबको खाओगे, इसीलिए आज तक बंदर वही सब खाता है। मनुखर गही अंतरी गट्ठी भटरओ ले नीन आ उल्ला आलमेद होओ। बोलता है कि फिर तुम ही जो हो, मनुष्य का रूप धारण करोगे। लोग बोलते हैं ना, पहले आदमी लोग बंदर था, तो आगे चलकर तुम भी मानव बनोगे। तरहट नू चुट्टी कुन्दो आ उल्ला आलमेद होए। फिर चुट्टी कुन्दो कालो होले नीन आलमेद मनो काले, ठीक, आदमी बन जाओगे। अन्नु दिम आलस उस्सस, ख़ेस चाँख़सस। अन्ती ओन्द कोड़ा नू ख़ेसन बोओ मोख़ो, ओन्द कोड़ा नू एड़ंगो मोख़ो, ओन्द कोड़ा नू ख़ेस हरियारा, ओन्द कोड़ा नू केटकेटरा। तमचके करहनी ख़ेसन चुंजतआ गे, बोड़िये बाकत बकतआ गे नती, बोड़िये बिओ होले तंगके। बोड़िये बिच्चा ख़ने आलस बाचस, बिच्चा आ जो बोड़िये। ख़ने धर्मेस केरस दरा अनिस चूल्हा ख़ज्जन कस्तआ, अनि तीखलन कस्तआ, कुइलन कस्तआ, किरो डहुड़न ओन्द्रआ, एन्ने एन्ने लिहिजा किरी डहुन पलका, ख़ेर बिन मड़ाबआ, एन्ने एन्ने बआ बआ, बआ इन्ना ए धर्मे डंडा काटा लगदन। अच्छा, जो डंडा काटना का जो विधि है, उसी सबको यहाँ बताया है, ठीक है। एकासे ख़ेस चासन अन्ती ओन्द कोड़ा नू, एक कोड़ा में ख़ेसन बोखो मोख़ा, ओन्द कोड़ा नू एड़गो मोख़ा, ओन्द कोड़ा नू ख़ेस हरियारा, ओन्द कोड़ा नू केटकेटरा। तो मतलब अच्छा से नहीं हुआ, ठीक है, बोखो खा गया ख़ेस को, तो एड़गो खा गया, एक कोड़ा में हरियारा लेकिन एक कोड़ा में एकदम केटकेट हो गया। उसके नीम ख़ेसन चुंजता बोड़िये बकता के नती बोड़िये बिओ होले तंगके। बोड़िये बिच्चा ख़ने आस बाचस, बिच्चा अज्जो बोड़िये। ख़ने धर्मेस केरस दरा चूल्हा ख़ज्जन कस्तआ, अनि तीखलन कस्तआ, कुइलन कस्तआ, मतलब जो डंडा काटने का सामान होता है ना, उसको जमा करने के लिए बोलते हैं, ठीक है। और किरो डहुड़न ओन्द्रआ, एन्ने एन्ने लिहिजा किरो डहुड़न पलका, ठीक है। उसको इस तरह से कैसे फाड़ना है, कोयला, चूल्हा ख़ज्जा, तीखिल, ख़ेर बिन मड़ाबआ, ख़ेर का जो बी होता है ना, अंडा, एन्ने एन्ने बआ इन्ना ए धर्मे डंडा कट्टे लगदन। बस नीन धर्मे बारो छाया मंदय, तेरो छाया मंदय। सिरा सिता नाले नू धर्मे सिकरा बचा केरकय। तीना तरा सोना ही तौड़िन दरा लिली भूली खैरी अल्ला गुट्ठिन होअर की गंगला जोड़न जम्बू नुम इतकय एम हइरे अल्ला बअदम। उसको फिर डंडा काटता है, ठीक है। एम ककड़ो लाता एड़पा अइय्यम रअदम। वही बच्चा था ना, उन दोनों भाई बहन। धर्मे पंच रूपी डंडा कट्टा बरचकन। निंग्है तिंगका, निंग्है पाड़का, जुड़ी कंडो, जुड़ी मैची उक्कय की तिंगकय। धर्मे बेलायो खिती नू, बारी नू हरियारकी रआ नेकआ, पोस नू पाड़ा नू बढ़ओ, बड़न ती मना नेका, पंच रूपी आना लगदन, निंग्है तिंगका, निंग्है पाड़का कत्थन तेंगा लगदन। कुक्क मलका, खेड्ड मलका, निंगा गे जिया एड़बा लगदन। एरा धर्मे निंग्है ख़न्न लग्गो होले एकासे ख़ेर बी खुटरी अन्नेम आर गही ख़न्न खोटरो नेका। ठीक है, ऐसे पूजा विधि है, कैसे डंडा काटने का जो विधि है वही बताया है। एकासे किर्रो गही डंडा पलकरी अन्नेम आर गही बई पलकरो नेका। अन्नु धर्मेस आनियस ढिंगरन मझी नू अट्टा इजगु नतिस चूतोस, डिंगरन गट्टोर को होले आर बडरोर। इदिन नम्है कुँड़ुख़र गही हुल्लो ता कत्था मनी। तो चिच्च चेंप में भी वही है, उन लोग को डिंगरा देते हैं पार करने के लिए, बोलते हैं पार हो जाता है तो फिर आदमी बढ़ जाता है। तो इस पे भी लास्ट में ऐसे ही है, डिंगरा को वो पार कर जाता है, फिर आदमी बढ़ जाता है। लेकिन यहाँ पे जो है ना, बीच में स्टोरी थोड़ा सा अलग है, ठीक है। तो दोनों स्टोरी पढ़ना है, ठीक है, दोनों स्टोरी पढ़ना है। चिच्च चेंप भी पढ़ना है। चिच्च चेंप I think Grignard साहब लिखे हैं, और एक मुन्दता कुँड़ुख़र गही ख़ीरी जो है ये एस.सी. राय लिखे हैं, ठीक है। तो इसको आप लोग नहीं समझ में आया होगा तो फिर एक बार और देख लीजिएगा, ठीक है। तो फिर इतना ही, ठीक है।